उहें दंतेवाड़ा म गुड फ्राइडे के परब ल मसीह समाज धूमधाम ले मनाइन। कहे जाथे, ए दिन प्रभु यीशु मसीह ह दुनिया के जम्मो लोगन के पाप ल अपन ऊपर लेके कलवरी के क्रास पर अपन प्राण ल त्याग दिए रहिस। क्रास म टंगे के बाद सात वचन कहे रहिस। यीशु के वचन ल याद करत हुए मसीही समाज ह शुभ शुक्रवार म प्रभु यीशु मसीह ल याद करिन। दंतेवाड़ा म पुराना रेस्ट हाउस के तीर चर्च ले प्रभु यीशु के शोभा यात्रा निकाले गइस। पूरा नगर घुमाए के बाद शोभा यात्रा वापिस चर्च म आके प्रार्थना करे गइस। दंतेवाड़ा ले डिजिटल रिपोर्टर मुकेश श्रीवास के रिपोर्ट।